अमित, के करया बेटा यो? रे के कमी छोड़ दी थी मन्नै, जो तन्नै या नौबत आगी? माँ, कर के लिया, ब्याह करया है, अर मन्नै या पसंद थी, इसनै मैं पसंद था, बता इसमें गलत के कर लिया? हाँ रे अमित, के मैं मरगी थी? अरे मेरे के अरमान कोन थे? कुणबा का खा राख्या था, मैं के खुआ कोन जाणू थी? अर तेरे मामा नै बेरा पाटैगा, के सोचेंगे वे? माँ, तन्नै के दिखता कोन्या अक मेरे हाण के सारे ब्याहे गए, मैं मैं रह रहा हूँ, थोड़ी बहुत तो सोच लेंदी। अर रही रिश्तेदारां की बात, रिश्तेदारां नै बुला लेंगे अर खुआ देंगे। अर माँ, रिश्तेदारां नै जब ना सोची अक छोरा ब्याहण की उम्र का हो रहा है, अक इन्नै ब्याह द्यां, किते रिश्ता देख दें इस खातर। अरे तो के पछेत होगी थी? अक के बूढ़ा हो गया था? उम्र तो हुई थी बे, अर देखां वाली लाग रहे थे करण नै। तो माँ, गलती एकले भाई की भी ना है, इसकी भी गलती है माँ। मुंह ठा के गेल गेल लागी। इसके माँ बापां नै यो संस्कार दिया था के इसतै? जीजी, माँ बापां तक तो जाओ ना, अर मेरी कौन सी गलती है? प्यार करणा कौन सा गुनाह है? ये देख ले, ये प्यार के काम ल्यो। तड़कै तन्नै यो काम करया सै, तो या क्यों कमी छोड़ेगी भाई? या भी न्यूए नाक कटवावैगी। ना माँ, अपणी भाण पे बात आवै ना, जिब तो ये शेर बण जा हैं, म्हारी भाण घर तै बाहर पार टेकै ना। बात सुणे, छोटी है, छोटी बण के रह, घणे भाषण मत झाड़ै। अर माँ, तू आड़ै खड़ी खड़ी बोली ए जाएगी, अक किमे सुण शास्त्र भी करेगी? हाँ रे, सुण शास्त्र ही बाट देखै है, तन्नै शर्म तो कोनी आंदी होगी? तेरी आरती तारूंगी। अमित। हाँ चाचा। अरे ब्याह कर लिया है चुपके चुपके, बताया भी कोन्या। हाँ चाचा, पसंद थी, ऑफिस में काम करया करदी तो कर लिया। चलो बढ़िया सै भाई, हम तो कद की बाट देखां थे, अक तेरे ब्याह के लाड्डू खावांगे, हैं? अरे भाभी, तन्नै भी जिक्रा ना करया, सारा काम नीचे नीचे कर लिया ये। देवर, नीचे नीचे कित लिया है? मेरे ती तो भणक भी ना लागण दी, बचा के ले रहा सै। बेटा अमित, ये तो तेरी गलत बात सै, कम तै कम अपणी माँ ताईं तो बताणी चाहिए थी। चाचा, इतना मौका मिल्या ही कोन्या, अर भजा के कोनी ल्याया चाचा, कोर्ट मैरिज करी है। अरे बेटी, कम तै कम तू तो कह देती, अक भाई घर आळां नै बता दे अपणे बारे में सब कुछ, तन्नै भी ना कही इस ताईं कुछ भी। चाचा, मन्नै के बेरा इसनै ना बताई है, मैं तो न्यू सोच्या करती घर बता राखी है इसनै। अरे तेरी माँ नै कितणे दुखां तै पाळ्या है तू, बेचारी नै एकली नै देख कितना संघर्ष करया है, कम तै कम यो खुशी का मौका था, या तो बता ए सकै था। तो चाचा, खुशी तो इब बण जाएगी, पर मेरी माँ मानै तो, घर नै भी ना बड़ण देती। के खुशी बण जाएगी? लोग ओटड़ियां भर के देखैं सैं। तेरे बाप की इज्जत बण रही थी, तन्नै माटी में मिला दी। माँ, तमाशा तो तू दिखा रही है, न्यू कोनी अक भीतर नै चाल। भाभी, कोई बात ना, इब कर लिया तो कर लिया, इब के घर तै थोड़े काढे जां। अर आजकल समाज में बदलाव आ रहा है, आजकल यो सिस्टम चाल पड़्या, दोनों एक दूसरे नै पसंद कर लें बाळक, ब्याह कर लें, ये माँ बाप नै तो भी फिर एक्सेप्ट करणा ही पड़ै। चल। चलो, कोई बात ना बेटा, चलो बेटी। एक बात बता अमित। हाँ। तन्नै अपणे बारे में घर कती जिक्रा ना करया? यार, करूँ कुकर, जब जिक्रा कर देता तो माँ अपणा ब्याह थोड़ी होण देती। तन्नै न्यू बेरा है, फटाफट कित्ते भी वो फेरे फेर देते। तो और किते ही करवा लेता, मेरी गैल करणा जरूरी था? तन्नै बेरा तेरी वजह तै कितनी सुणनी पड़ी है मन्नै। यार, इब न्यू ब्याह करया है तो माँ तो गुस्सा करेगी। कोई बात ना, मेरी माँ ना कति नरम दिल की है, अपणा आप मान जाएगी जब तू सेवा करेगी। बेरा ना, मन्नै तो इनका बर्ताव किमे ठीक सा लाग्या कोनी। अर इनका इकलौता बेटा था, जे लव मैरिज कर भी ली तो कौन सी बड़ी आफत आ गई? अरे यार, इब माँ चुप होई तो तू गुस्सा करण लागी। अरे एक बात बताऊं, माँ का इकलौता था ना, जब भी इतना गुस्सा कर रही थी। माँ नै तन्नै बेरा कितने ख्वाब सोच राखे थे, अक छोरे का न्यू ब्याह करूंगी, बेरा नी के के रंग चाह थे यार। माँ के सारे अरमानां पर पाणी फिर गया। हाँ, या बात तो आप सही कहो हो। इस जगह आपकी माँ के, अगर कोई भी माँ होती तो शायद न्यू ही करती। या ही समझाणा चाहूँ मैं तन्नै। अर तन्नै क्यां की भी जरूरत हो तो मेरे ते बता दिए। अर माँ ना थोड़ी शांत बोलेगी, सेवा करेगी तो अपणा आप मान जाएगी। ठीक सै, मैं अपणी तरफ तै पूरी कोशिश करूंगी माँ नै मनाण की। हाँ ठीक है, तू कर ले आराम इतना, अर मैं कपड़े चेंज कर लूँ, ठीक है? ठीक है। भाभी, टेम नै देख के चाल्या करें। इब देख, छोरा ब्याह तो कर ही लिया, इब और किमे तो होणा सही कोन्या, इब तो ये अपनाणे पड़ेंगे। आज जितना रोला झगड़ा करेगी, गाम तमाशा देखेगा, न्यू कहेंगे छोरा भजा ल्याया, माँ नै बेरा ए कोन्या। अर तू तो न्यू करिए, बाहर लिकड़े जब भी किसे नै बताइए मतना अक म्हारा छोरा भजा के ल्याया। न्यू म्हारे ताईं तो बता राखी छोरे नै कद की, मन्नै कही थी जब ल्याया सै। आगलां नै प्यार करया था आपस में, आजकल सब करें हैं। देवर, मेरे हाथ में और सै भी के, बाहर लिकड़ूंगी तो दाबणी ए पड़ेगी बात तो। अब छोरे नै बता राखी थी, अर मेरी मर्जी तै ल्याया सै ब्याह के नै। अरे यो तो शुक्र मना, ब्याह करके छोरा घरां तो ले आया ना। आजकल के बालक तो ब्याह करे पाछे बेरा ना कित के मारे कित रहवैं, अर फेर पुलिस हांडै उनके गैल चू चाट करती, घर आले भी परेशान, बालक भी परेशान, अर बदनामी हो वा अलग। ठीक कह सै देवर, देख, वो तेरे काका बदलू का देख ले, परले पाने में छोरे ने ब्याह कर लिया, 2 महीने में तो घरक्यां ने बेरा पाट्या सै अक थारे छोरे ने ब्याह कर लिया। गांव आल्यां ने बताई सै तो के इज्जत रही सै उनकी। तो या है बात। थारला तो न्यू सै, ब्याह के चौखट पै तो लिया आया। तो मैं तो यार बढ़िया है बात समझूं। देख, इब तने तो पूरी उम्र भाभी दुख ए देखे हैं, हैं? यो किस तरह पाल्या है तने दुख सुख पाके, दिहाड़ी मजदूरी करके, मन्ने तो बेरा है सारी बातां का, मेरा आगे कोई लकोआ थोड़े है। किस्मत में या लिख राखी थी, अर मैं तो न्यू कहूं सूं भगवान उरै सी भी टेकी राख दे नै तो भी ठीक सै, या छोरी गेड़ियां में आ जाएगी, किसे ने बेरा सै, किसे ने कोनी बेरा। हाँ, या बात भी सही सै। ना और रोक चूक और बदनामी हो जाए तो ये छोरी की सगाई में और अड़चन आवे। हाँ, भाई बधा के ले रहा तो बाण भी न्यूए जागी। अरे बालकां ने तो प्यार तै राखिए। ठीक सै। ये इस घर की बहू सै, ये बाड़े ही रहेगी, ये तू ज्यूकर रखेगी, उसे बळ रहेगी। गुस्सा ना करिए बालकां। ना, ना, गुस्सा किस काम का सै? अर के चालेगा गुस्सा? मेरे लिए देवरानी आके जिक्रा कर दिए, आ जाएगी हांडदी फिरदी दिखा। ले बता। बाहर ना बताइए। ना। बात सै, घर कुणबा आले उखाड़्या करें सैं घर की बात ने, और बाहरले थोड़े उखाड़्या। ना भाभी, म्हारा तो दिमाग में भी ना हो इस तरह वाली बात है कि हम अपने घर की बात उड़ावां। तो म्हारा तो जितना सहारा लागेगा उतना लगावांगे। ना दे। और किसी चीज की कमी हो, कुछ काम हो तो मन्ने बता दिया कर। ठीक सै देवर, वाही बात सै, सहारा थामने ही लगाया सै, अब थाम ही लगाओगे और पड़ोसी थोड़े आवैंगे। ए भाभी देख, ऊपर आला करवा रहा है कर्म तो, जितना म्हारे तै बने उतना कर दिया हमने तो, और आगे भी हम तो मदद खातर तैयार खड़े हैं। देख। ठीक सै देवर, ले चा बना दियो। ना, ना भाभी। क्यां तै? चा ना पीऊँ, मैं जाऊँ किते काम। ले ले बालकां देवर, दो घूंट, किमे फर्क पड़े ना। बालक फील कर गए होंगे, बुरा मान गए होंगे। न्यू कोई बात ना बेटा, झुंझल झुंझल में कह दी। ठीक सै। रहो आराम तै प्यार तै, हैं? ठीक सै देवर। हाँ। कहा कर घर की बात घर में रह जाए, उस पर की के रीस हो सै। मैं तेरी देवरानी ने बता दूंगा और मैं मारूंगा चक्कर तड़के, हैं? ठीक सै देवर। ठीक है भाभी। अच्छा। माँ, आप आपके काम में लाग रही, मेरी बात पर भी ध्यान दे ले। कितनी बार मैंने बोल दिया नी। तो किमे बोले भी गी, तेरी भी सुणू सूं मैं। हाँ माँ, मैं तो बोलने लाग रही हूँ, तू ये जवाब ना देंदी मेरी बात का। के हो गया? मैं नू कहूं थी, भाई ने यो काम करया ना, गलत करया माँ। वो तो मन्ने भी दिखे सै बेटी, गलत करया सै। इब कर के सकां सां? माँ, या सारी तेरी ही गलती है। तेरे लाड प्यार का नतीजा है यो। जिब कह्या करदी ना माँ, इसने संभाल ले, काबू में कर ले, ना कोई ना, एक छोरा हाथ में लेण ने, इसने भी के कहूँ, देख ले, इब कह ले के कहेगी। ए बेटी, मेरा तो स्वभाव ही इसा सै, कदे तेरे मारी सै चार आंगली, ना कदे मन्ने तो उसते कही, बैठे थे हम ठाए न, सुत्ते जगाए न। तो पता आज के कहूँ थी इब। माँ, तन्ने बेरा भी है के मेरे इतना चाह चढ़ रहा था, मेरे भाई का ब्याह होगा, ये लत्ते ले आऊंगी, नू करूंगी, मेरी फ्रेंड ने बुलाऊंगी। और तन्ने बेरा कॉलेज में सारी छोरी के कहें, हाँ, तू नू कहा करती, मेरे भाई के ब्याह में एक हफ्ता पहला आ जियो, तेरे भाई ने तो बताई ए कोनी, बिना बताए ब्याह कर दिया था मैंने तो, इब के कहूँ? न्यू कह बेबे, बताई थी। अर तन्ने न्यू कह बेरा सै ना, म्हारे सिर पे बाप कोनी, छोटा सा प्रोग्राम करया था। न्यू कह मेरा भतीजा होगा ना, जिब सारयां ने जिमाऊंगी। माँ। सारयां ने बुलाऊंगी न्यू कह। गाम की हाथ दी तो सारां ने बेरा है, क्यूकर लेकर आ रही हूँ। बेटी, अपना हाथ में हो सै, अपने घर की दाबनी, ठीक सै ना? अर तू फेर भी स्याणी सै। हाँ माँ। भाई, कितनी दाब ले, या तो उगड़ेगी। ना बेटा, नू किस तरह बोलण लाग रह्या सै हितेश? और ठीक बोलूं हूँ। जिमाए ने जुमोए तो हमने किमे कोनी करया, नू कह छोटा प्रोग्राम करया, हमने तो किते ना दिखे थारे टेंट गड्डे। अरे वो, हाँ भाई, चुन्नी उड़ा के ले आए थे हमें, है ना माँ? हाँ भाई, गोद में करया था हितेश, तन्ने के बेरा कोनी? अर तेरे पापा ने बताई कोनी करने, गोद में तेरे पापा भी गया था। बाबू तो ना बतावै, माँ ने बतावै था जब सुनी थी मैंने तो। अच्छा। जो काम करके आ रहे हम, कड़ै सै वो बंदड़ा दिखदा कोनी। भाई, कोई बात कोनी, नू ब्याह कर लिया चोला चुन्नी में तो भी बंदड़े हो सै, अर बांध बैठ जा तो भी बंदड़े हो सै बेटा। घर के नू बोली नहीं मारया करें सै। अर ऊं भी माँ, हाँ। आजकल तो सारे ही करे हैं, अपन ले के न्यारा करे हैं। और फिर मैं बता दी थी बेटा, अमित ने पसंद सै मेरा, जब मेरे तै ना बतांदा ना तो मेरा दुख होंदा। तो बताए ओड़ में तो बेटा रिश्ता कर लें तो कोई दिक्कत कोनी। कोई ना, सारे करे हैं, तड़के यही बता देगी, इसका भी नुए करवा दियो। के बोलण लाग रहा है बेटा? बोलण ठीक लाग रहा हूँ, तमने आप तो लखण कोनी बता दिया, करवा दिया। थू थू हो रही है सारा कुणबा की, ठीक है भाई। माँ मारती भी कम है से लोग। अरे चार दिन जिकरे चालेंगे, चार दिन पाछे पांचवें दिन आपे दब ज्या सै। अर फेर भाई, घर में तो आया सै, लोगां की ढाल बाहर तो कोनी रह्या। ये बात भूलण की ना होंदी ताई, ठीक है। ठीक सै भाई, फेर तू के चाह सै? बेटा इतना ताता क्यां तै हो रह्या सै? जा ए, नींबू पाणी बणा दे इस खातर। बनाऊं माँ। बना दे। बना रख्या नींबू पाणी, मैं न्यू कहूँ सूं ताई, तू संभल जा इब भी, ठीक है? अरे ये ना दो दिन के चोचले हुए हैं, तड़के आए तेरी चुटली पाड़ के राड़ में बगावेगी, इतना को ठाणिया नहीं पावेगा, बताऊं। ना, ना बेटा, बहू सै ना छोरियां गेल सै, अर मेरे गेल, मेरा अमित तो इसा सै ए कोनी, तने बेरा सै ना, लाड प्यार तै पाल राख्या सै, न्यूए ना सै। तेरा अमित तो कोनी, वा अमितनी गेली है री, वा तो पावेगी, उसका के बेरा तने? तो जिबे दिन तो चार होए सै। तो जिबे तो कहण लाग रही सूं, जे छोरा ठीक सै, तो बहू तो आपे ठीक सै। टाइम के गैल सारी चीज बदल जाया करे ताई, इतना भरोसा नहीं करया करे, समझ में आगी? भाई, तो शुरू का इसा खोटा सै, इसा बड़ा हो गया तो भी तेरे में तो समझ ना आई है ना। मैं तो समझदारी आली बात करूँ सूं, थारे में कोनी, थारी अकल पे पत्थर पड़ रहे सै, तम मेरी बात ना मानदे कोनी। अरे न्यू है तो मेरा बाबू सारी हाण मेरा जी ना कास राखे है, ना तो मेरी मानदा, आप आप गाई जा है, न्यू कहा तू तो पागल बात करे है। ठीक कह सै तेरा बाबू, कोसी गलत कह सै, माँ बाप की बात माननी चाहिए, ज्यूकर मेरा अमित ने मानी सै। ताई, क्यों दाबदी हांडा इस बात ने, अक मेरी मर्जी तै ल्याया है, सारा गाम ने बेरा सै। भाई, क्यों थूक बिलोंदा हांडा सै? ब्याह ल्याया, ब्यूह ल्याया, क्यों ताता हो रह्या? चल, नींबू पाणी पी लिए, हो रह्या लाल पीला न्यूए। प्या दे नींबू पाणी। पूनम है, ए पूनम, पूनम है, ए पूनम है, खड़ी हो ले न बेटा। देखिए, के टेम हो रह्या सै, मन्ने सारा काम कर लिया, चाट चढ़ा दी, दूध चढ़ा दिया अर गोबर बारी का कर लिया। अरे इब सै न, रोटी सब्जी बच रही है बेटा, तो सब्जी छोंक दे अर मैं चून गूंद दूंगी, दोनों माँ बेटी लाग के कर लेंगी। माँ, गर्मी देखिए कितनी पड़ रही है ना, ऊपर ते एसी, और इतनी गर्मी में मेरे पे काम कोनी होवे माँ, और खासकर तो रसोई का तो बिल्कुल कोनी होवे। बेटी, घर में बहू आया पीछे काम तो करया ही करे, अर मैं कै दिन ते ही करूंगी, मेरे तो पहले ही हाथ पैर बूढ़े हो रहे सै, काम तो न्यूए कोनी बने, मैं तो न्यूए करी जाऊं सूं। मैं किमे बहू कर ले, किमे मैं कर लूंगी। मानू बेटी, तने घर ने काम कोनी करया, अर घर ने कौन छोरी करे सै? सांसरा आया पीछे ही सीखे सै घणी ये तो। अरे यो तेरा सांसरा सै, पीर कोनी लाडो। माँ, शायद तेरे बेटा ने तेरे तो बताई कोना, मैं शहर की हूँ ना, मैंने उड़े कदे काम करया अर ना मैं एड़े करूँ। या बात मैंने पहले ही खोल दी थी। हाय, न्यू कै दिन काम चालेगा? काम तो करना पड़ेगा। क्यों माँ, मैं ना आई थी जब घर का काम कौन करया करता? हाय, या चार आंगल की छोरी सै, सारा दिन लागी रह सै मेरे गेल। तो इब भी करवा ले इस पे। तो या कै दिन करेगी? कदे तो अगले घर की भी हो गया, ब्याही अर पराई हुई। इब्बे तो कई दिन छाती फूक के गेड़े। बेटी, इब्बे तो पहली तू इतनी बोलण लाग गई। हाय, मन्ने बड़े दुखां तै पाल्या है यो। न्यू होड़ जोड़ ना। पाले तो के एहसान कर दिया? हर माँ बाप अपने बालकां ने पाले है, पाल जोड़ के बड़ा करे है। कौन सा नया काम करे है माँ तने? हाय, पोतड़े में छोड़ के मरया था इसका बाप। न्यू 20 साल का ना होया यो। रोना धोना शुरू कर दिया माँ। नू तो देख ले, काल घर में बहू आई सै, उसके स्यामी ये रोना पीटना, मतलब क्यों अपशगुन फैलाया करो घर में? बेटी, जमाए कोनी हो रोना पीटना, मैं तो राजी राजी कहण लाग रही हूँ कि किमे तू कर ले, किमे मैं कर लूंगी, जब दे काम बन जाएगा। बाहरल्यां ने तो न्यू ना बेरा पाटा, कीड़ी ती कहीं कुड़का ना होगा। ठीक सै माँ, मैं भी राजी राजी कहूँ। माँ, मेरे पे काम कोनी बने, अपना आप कर लियो। ये राजी बोलण तै बेटी, कालजा ठंडा ना होवे, काम करया तो। तो के चाहवे सै तू? किस तरह बोलूं मैं? राजी बोलूं तो कोनी सुहावे तने, तेज बोलूं तो नू कहे नू बोले है। एक काल की आई होड़ी है, इतनी तेज मत बोले बेटी, ये कालजे में लागे बोल जाके। मैं तो आराम से सुत्ती ही थी माँ, तन्ने ही आके जगाई हूँ, सुनने का काम तो करे ही है तू। बात सुन ले बेटी, मेरे तै गुस्से में बात करने की कोई जरूरत कोनी। तेरी माँ ने भी न्यू बोल्या करे के तू तू करके ना? अक थारे घर में छोटे बड़े सै कोनी, जमाए का ऐन कायदा कोन जाणदी। मेरी माँ ने तो मैं कदे सुत्ती ने ना जगाई, और तू 9 बजे आके जगा दे है मन्ने। सुनने का काम तो खुद करे है। और बात सुन ले माँ, मेरे घर का तक जाने की जरूरत ना है, मेरे तै बात करिए ना, मेरे तक सीमित रहे। तो संस्कार हो है ये माँ बाप के, अर उरे भी बेरा पाटा है, अक कितने दे राखे सै। मेरी माँ ने घणे संस्कार दे राखे है, वो मन्ने तेरे तै बताने की जरूरत कोना। वाह बेटी, खूब संस्कार दे राखे, जमा झलकण लाग रहे। मन्ने मुंह भी ना लागणा तेरा। मुंह ना लागणा, आई भी खुद ही है चोंच ते चोंच भिड़ाण। अब मुंह ना लागणा, जगा दी, नींद खराब और कर दी खामखा। सोण दे। देख, आड़े खड़ी है, मैं तन्ने सारा टोहया नीचे। मैं भी तेरी बाट देखूं थी, तेरी माँ तै समझा कोनी सके। मैंने पहले कही थी तेरे तै, अक मेरे तै घर का काम कोनी होवे। अरे के हो गया, क्यों गर्म हो रही है स्याणी तू? तेरी माँ सै, मेरे तै काम की कहवै है, अर तन्ने तो सारा बेरा है ना मेरा, अक मन्ने काम करणा कोनी आवे। बस गुस्सा ना हो, पहला ही घणी सुथरी थी, गुस्से में लाल होती आवे है। स्याणा ना बणे, बात ने घुमाण की जरूरत कोन्या, जो बात मैंने कही है ना, उस पे ध्यान दे। फिर भागवान तेरे ती काम की कही किसने है? ना काम बणता तो माँ ने नाट जा, अक मेरे पे ना बणता। मैं तो नाटी थी, पर मेरे तै नू कहवै है कि तू इस घर की बहू है, काम करणा पड़ेगा, रोटी बनाणी पड़ेगी, या काम करणा पड़ेगा, नू करणा पड़ेगा, क्यां तै? अरे कोई ना, कुछ ना कहवै माँ, माँ तै मैं आप बात कर लूंगा। अर तू देख, शिखर दोपहरी में छात पै आके खड़ी होगी, काली हो जाएगी। तो फिर क्या करूँ, एसी लगवा दे, थारे एसी भी कोन्या। अर मैं तो नू कहूँ हूँ, एसी के, आड़े रहणा ही कोन्या, अपणे शहर में चालो, उत रहवांगे आपां दोनों। यार किसी बात करे है, ईब तो अपणा ब्याह होया है, अर ईब आपां शहर में चाल पड़ां, हद है। के हद है? इतनी गर्मी मेरे तै बर्दाश्त कोनी होवे, और ऊपर तै इनकी चक चक। देख यार, घर तो छोड़या कोना जावे, अर रही माँ बाहण की बात, उनका मैं इकलौता सहारा हूँ, उन्हें कुकर छोड़ के जा सकूँ हूँ? देख, इतना तो तू सोचे ही मत। अर रही बात काम की, तेरे पे ना बणे तो तू रहण दे, मैं माँ तै आप बात कर लूंगा। हाँ तो कर ही लिए बात, कदे फेर मेरे तै कहवै काम की। कोई बात ना, इतनी गर्म ना हो, चल नीचे चल। नीचे जाके मैं के करूंगी, कर ले माँ तै बात। चल ठीक सै, जाऊं। बड्डी आई मेरे तै काम करवाण वाली, इब देखूंगी क्यूकर करवाओगी मेरे तै। माँ, के करण लाग रही है? किमे कोनी करूँ बेटा, कूड़ा था थोड़ा सा, यो लेके आई सूं। माँ, मैं तन्ने सारा ढूंढ आया अर तू घर में खुंड बजवा के आड़ै लाग रही है। बेटा, मन्ने के खुंड बजवा दिया? मन्ने तो किमे कही भी ना। तो पूनम ती तन्ने किमे नहीं कही? बेटा, मन्ने तो किमे ना कही, अर कही होगी तो छोटा मोटा घर के काम खातर ए कही होगी। तो माँ ना कह्या कर तू। हाँ रे, रे तू ब्याह के ल्याया, मन्ने तो जिद भी ना कही। तन्ने बेरा है उस पर काम बणे कोन्या, अर फिर भी तू उसके गैल पड़ी रह है। अरे के गैल पड़ गई बेटा, तू किसी बात करण लाग रहा है? माँ, तू मेरा घर बसण देगी कि नहीं? अरे, अरे तू किस तरह बात करण लाग रहा है तेरी माँ गैल रे? चाचा, तन्ने कोनी बेरा, इस माँ की बातां ना मैं जाणू हूँ, एक एक मिनट बहाना ढूंढी जा उससे लड़न का। मन्ने बेटा सारा बेरा है, थारे घर का भी अर म्हारे घर का भी। थारे अर म्हारे अलग अलग घर कोन्या। चाचा, तन्ने बाहर बाहर की बातां का बेरा है, म्हारे घर की भीतर की बातां का ना बेरा। देवर, इसने किमे ना कहवै, बालक सै यो, सुधर जाएगा। बालक सै भाभी यो, ओड बड़ा हो रहा है, इसने खुद समझणा चाहिए अक मैं मेरी माँ गैल किस तरह बात करूं। अरे, पहले तो कोन्या था तू इसा, ये ब्याह पाछे तेरे के हो गया भाई? चाचा, थारा दर्द यो है अक मैं ब्याह कर ल्याया, ना तो मैं इस घर में रहंदा ही कोनी। अमित, के बोलण लाग रहा सै? तेरा चाचा है यो, कायदे तै बात करया करे बेटा। माँ, तू दोनों ओड़ की बात चुपड़ा चुपड़ी आली ना रख्या करे, ठीक सै? अरे या तो बेचारी को दोनों ओड़ की बात करे ना, इसने तो बेचारे ने दुख सुख पाके अपना घर बसा लिया और तू ओड बड़ा कर दिया पाल पोस के, लेकिन तेरा इस बात का कोई गुण ही सामने कोन्या। कोई बात नहीं देवर, कर लें, करेंगे जो कोई बात ना, क्यों कोनी भाभी? चाचा, बहुत बड़ी बात काम है। इसे करे है, इसमें म्हारी कोई गलती कोनी। मन्ने बेरा है कौन किसे काम करे है। अरे काम तो तन्ने इतना बड्डा कर दिया, गाम में मुंह दिखाण जोगे ना छोड़े, अर तू इसने दोष देण लाग रहा। एक बात बता मन्ने, अरे या बेचारी सवेरे की गोबर बारी करण लाग रही, गोबर के गैल गोबर हो रही, अर वा तेरी बन्नो बेड पे सूती ओढ़ाण ताई तन्ने दिखती कोन्या के? उस ताई ना कह सकता कि माँ गैल जाके काम करवा ले। चाचा, वा आड़े गोबर बारी करण आई है के? पढ़ी लिखी है। जब थमने ये गोबर बारी आला काम करवाणा था तो एक नौकर ए ल्यांदे। क्यों, दूध ना पीती के वा, अक घी ना खाती? अरे हमने भी सारी उम्र यो ए काम करया होगा, तेरी माँ ने भी करया होगा। चाचा, तू के चाहवै है अक हम इस घर तै लिकड़ जावां? तन्ने सुहाते ना हो तो नाटे जा। देवर, मेरे छोरा ने कहने की कोई जरूरत कोनी, मेरा घर बस लेण दे। भाभी, गलत ने गलत भी ना कहूँ के? ना, कोई जरूरत कोनी मेरे घर में कहने की। अरे बेटा, क्यों लिकड़ जाएगा तू? कित्ते जाण की जरूरत ना सै तन्ने। माँ, तू तो रहने दे, ठीक सै, तू ए आग लावै है सारी। अरे मन्ने के आग लगा दी? कोई बात ना भाभी, बालक सै, अर माँ के प्रेम होया ए करे बालक के प्रति। मन्ने बेरा है तू बातां नै लकोवे है, मेरे तै छानी थोड़े है, मैं भी थारे घर में बचपन तै कब तै देखूं इन बालकां ने। तो देवर, बार बार माँ होगा ना, तो छोरे का यो ही होगा अक चाचा मेरी माँ ने सिखाण आण लाग रहा है। तो तम क्यों ना छोड़ देंदे मेरा पंडा? भाभी, रह्या कर अपने घर में। मैं इस घर ने उजड़न ना दूं। तो इसको तो फूट बैठ जाएगी अक चाचा का हाथ सै मेरा घर तै काढण का, मैं क्यां में बड़ूंगी फिर? कोई ना भाभी, समझ जाएगा हौली हौली। इब नया नया ब्याह होया है। ठीक सै देवर। अर तू किमे ना कह्या कर, ठीक सै, मैं समझा दूंगा छोरे ने। मैं तो देवर किमे भी ना कहंदी, सांस भी ना पाड़ूं मैं तो आगे गैल ले। काम की कह दिया करती, उसके भी कहण की टाल करती। बस, तेरे तै जितना हो उतना कर लिया कर, बाकी पड़्या रहेगा। ठीक सै देवर। हाँ। मैं जाऊं सूं। या भी बेचारी दुखिया है भाई, सारी उम्र दुख देखे हैं, अर इब या औलाद दुख दिखाण लाग रही है। ए बेबे, कैड़े सी बाहर बैठे उत्ते की हवा चाले है। ब्याह तै पहले तो नू कह्या करता, म्हारे इतने किल्ले हैं, नू है कि ताई। भुक्खड़ नंगड़ घर में ब्याह दी मैं तो। ताई। ठीक सै, करूँ। तन्ने मैं ताई दिखूं सूं, सिर पे चढ़्या आवे। यो कौन सो ढंग सै बैठने को, भाभी? कौन सो ढंग सै मतलब? अपणा घर में मैं किससे ढाल बैठूं, तन्ने कौन सा मतलब है? मैं तो, मेरे को ताई तू ही बैठी है, बेरा ना कौन है। तो तू काम बोले ना, तू कौन वैसे मैंने बताने वाला? मैं अपना घर में किसे ढाल रहूं। देखो, कई बड़े स्याणे ने नू कही है अक ओला पड़दा में रहनी चाहिए बहू ने। अच्छा। तुम तो सिर पे भी चुन्नी ना राख रहे। तू सिखावेगा मन्ने किस ढाल रहना है मन्ने? भाभी, बात सिखाण की कोनी, सही गलत और शर्म की है। शर्म तो तेरे कोन्या, जब तन्ने नू बेरा अक स्यामी भाभी बैठी सै, तू सिर पे चढ़न लाग रहा, सीधा बड़ता हो भीतर ने। भाभी, शर्म तन्ने भी तो आनी चाहिए। एक तो तू बारना में बैठी अर गेट वे तेरा खुले पड़े हैं। मेरा घर, म्हारा घर का गेट चाहे खुला रहो चाहे बंद रहो, तू कौन हो सै बीच में बोलणिया? देखो, मैं इतना कुछ ना कह रहा हूँ जितना आप गर्म हो रही हो। मैं तो नू कहूँ, आप शहर तै आए हो, लेकिन यो गांव है ना, गांव का माहौल अलग रहे है। पूरे सब ओला में पड़दा में रहा करे, थारी तरियां ना रहे जिधर आप रहो। सब रहता होगा, मैं कोनी रहूं। सारे गांव का ठेका ना ले राख्या मैंने। इतनी गर्मी में ओला पड़दा में मेरे तै कोनी रहा जावे। मैं अपने घर भी आजादी तै रहा करती और ऐड़े भी नू ही रहूंगी, मेरे पे कोई रोक टोक करणिया कोन्या। ठीक सै भाभी, मैं तो कौन हूँ सूं रोकणिया टोकणिया, मैं तो लस्सी लेण आया था, घाल दो। इतनी सुणाई बात तन्ने के लागे है, मैं तन्ने लस्सी भी घाल के देऊंगी। ठीक सै, ताई कित सै? मैं तेरी ताई के गैल गैल डोलूं हूँ, ऐड़े होगी, ढूंढ ले। दिमाग खराब कर दिया। ताई। हाँ बेटा। ताई, लासी घाल दे। हाँ रे, उस बहू का गेल क्यां तै तेज तेज बोलण लाग रहा था? ताई देखिए, गाल के सामने बारना के मांय सिर उघाड़े बैठी है। बेटा बालक सै, अर रही बात गाल की, शहर में ओड़ जोड़ होई सै, गामां में आई सै, देख देख के सीख जाएगी। और फिर तै भी लेट हो गया आज तो लासी में। ताई, मैं तो किते चले गयो सुबेरे। तो तन्ने न्यू बेरा सै ना बेटा, बखत तै आओ जिब लासी मिले सै। देखिए दिन कोड बड़ा चढ़ रहा सै, ले ल्याऊं दो गिलास तो राख राखी सै। ताई, एक बात बताऊं? हाँ। थारी या बहू काम की कोनी। क्यां तै कोनी बेटा काम की, काम की तो सै। देखिए, थोड़ी बहुत भी शर्म कोनी, और मैंने तो कही ना, मेरी छाती पे चढ़ गई। भाई, गामां के बालकां का बेरा कोनी, शहर में न्यूए बोले सै और उसे तरह बोल पड़े सै। तो शर्म तो फिर भी करनी चाहिए, अपने घर भी तो करती होगी अपने माँ बाप की। तो मन्ने के कही सै 2 मिनट पहली, भाई देख देख के गामां की बात सै ना सीख जाएगी। कोई ना ताई, तू मन्ने लासी घाल दे। ठीक सै। और तेरी माँ ठीक सै ना? सब बढ़िया है। तो गोड्डे में दर्द था भाई, हो गया ठीक है? टकाटक सै, फिलहाल तू लासी दे दे मुझे। अरे देऊं सूं रे भाई, तो जमा ए दिमाग खराब कर दियो आज तो। भाभी, ये बात तेरी अच्छी तो ना है। बात तो तेरी भी अच्छी कोना, ऐड़े आके मेरे कन बैठ गई। तो के बात, घर है म्हारा। ये कमरा तो तेरा कोन्या, कमरा तो मेरा होगा। इबे होया गयो कमरा तेरा, अक शुरू तै तेरा है यो। आवाज नीचे है, नू ना भूले मेरा कमरा, मेरे धोरे बैठी है। तो मेरे भाई का भी कमरा है यो, जितना हक तेरा है ना, उतना उसका भी है। तो भाई का होगा, तेरा हक तो कोन्या। तू क्यां तै सिर पे बैठे है फिर मेरे? चल ये बात छोड़, मैं नू कहूं थी, गेट के बाहर कुर्सी घाल के बैठना, वो भी उघाड़े सिर, अच्छी बात ना है ये। पड़ोसी बेरा के के बात बनावे हैं। के के बनावे है? इस बहू ने संस्कार ए कोनी, सिर उघाड़े बैठी रहे हैं। ताऊ, चाचे, बूढ़े बडेरे सारे देख देख जा हैं। के कहेंगे फिर वे? किम्मे कहो, मन्ने उस बात तै के मतलब है? पर पड़ोसियां का तो काम होवे है बात बनाना। तू इतनी इन बातां ने सीरियस क्यों ले रही है? तो इज्जत बेइज्जती तो अपने हाथ में होगी ना, कि इज्जत लेनी है, बेइज्जती लेनी है। घणा ज्ञान तो बांटे मत ना, जितना ध्यान तू मेरे पे देवे ना, उतना ध्यान जे खुद पे देवे और इस घर पे देवे ना, तो बढ़िया रहेगा। मैं ध्यान देने लाग रही हूँ, तेरी ढाल ना हूँ कि माँ बापां ने छोड़ कर ना आगी किसी और के गेली। लिमिट में रह ले, सोच समझ के बोल्या कर, के बोलण लाग रही हूँ, भाभी लागूं तेरी। तो तू भी अपनी लिमिट में रह ले, ठीक सै? मन्ने लिमिट ना सिखावे। आज तक इस घर में जो भी होया हो, मन्ने उस चीज से मतलब कोना, पर आगे जो कुछ भी होगा, मेरी मर्जी तै होवेगा। भाभी, तू मेरी बात का गलत मतलब क्यां तै लेण लाग रही है? अर ऊं भी, तू इस घर की इज्जत है, अर तेरे पै कोई किमे बात आवैगी, तो बुरा मामी नै भी लागेगा ना। दो जणे आवैं, किमे कह के चले ज्या हैं। तो फिर थम किसे की सुणो ही क्यों? जिस तरह मैं किसे की ना सुणूं, थम भी मत सुण्या करो। तो भाभी, तू तो घर के भीतर रहवै है ना, बाहर तो हमें जाणा पड़ै है। क्यों, मैं भी तो घर तै बाहर जाऊं हूँ, कल बाजार हो के आई थी। सही है, वा ए बात सै, तेरे तै कितना कह लूं, तन्नै अपणी करणी मन की है। तो मन की ना करूं, किसके मन की करूं? तो नू तो देख ले कि मैं कहूं, तेरे भले खातर ही कहती होंगी। मेरा भला इसे में है बेबे, तू बस घर का काम कर लिया कर। जब तू घर का काम कर लेगी ना, तो फिर मेरे तै कोई कुछ भी ना कहवेगा। भाभी, काम की तो कोई बात ना है, काम तो मैं एकली सारा कर लूंगी, पर बात आड़ै आके रुकै है। जिस प्यार तै मेरा भाई इस घर में लेके आया ना तन्नै, उसे प्यार तै इस घर नै सांभ के राख। हाँ, मन्नै इस ढूंढ की डोली गेर दी ना, संभालबा ना और क्यूकर संभाला करै। ठीक सै भाभी, मैं तो बस थोड़ा समझाण खातर आई थी कि नई नई है, तौर तरीके का ना बेरा होगा, पर मन्नै सारा बेरा है मन्नै, मन्नै ज्ञान ना दिया कर तू। हाँ तो इब मन्नै बेरा पाट गया ना, मेरे तै भी घणा ज्ञान है तन्नै। मेरे तै कितनी छोटी है तू, अर ज्ञान इतना देवै है जणू दादी हो मेरी। तो मैं मेरी माँ के धोरै बैठ्या करूँ और उसकै गेली रह्या करूँ, वा शिक्षा दिया करै मन्नै अच्छी अच्छी, क्यूकर के बात करनी चाहिए और किस तै के बोलना चाहिए। रहण दे, देख राखी तेरी माँ किसी शिक्षा देवै है। जिस ढाल मेरे तै बात करै है ना, उसी शिक्षा देती होगी तन्नै। तू भी जाणदी कोनी मेरी माँ नै, जिस दिन जाण जाएगी ना, उस दिन ये बात ना कहवेगी। ए बेबे, मन्नै जाणना भी कोना। मैं अपनी जिंदगी में बहुत खुश हूँ और मन्नै थारे सबसे कोई मतलब कोना। और जब थारा बर्दाश्त ना होया, तो हम तो बाहर चल्या जांगे, तो बाहर रह ल्यांगा। ठीक सै भाभी, मैं आगे तै किमे ना कहूँ तन्नै। सारा का सारा ज्ञान देण आ जावै मन्नै, जणू मन्नै तो किसे चीज का बेरा ही कोना, सारा ज्ञान इन्नै ही है। भाई, मैं तो न्यू कहूँ, ओड गाड्डा ले लिया तन्नै, इन्नै बुकिंग बाकिंग पे चला लिए, खड़ी तो खर्चा मांगेगी या। भाई, बुकिंग खातर थोड़ी ना ली है मन्नै यार, पर्सनल यूज खातर ली है। देखिए, कदे इसका तेल भी ना पाटे। यार, तू भी कैसी बात कर रहा है, फिर मैं नू ही लिया है जो तेल भी ना पाटेगा मेरे पे। भाई, शुरू में चाह चाह में लिया है करे, ठीक है। अरे बाकी है, प्राइवेट नौकरी लाग रहा है। भाई, मैं तो न्यू कहूँ, गाड़ी तो लिया है नई, लेकिन रांड का गुलाम ना बनिए कदे। हितेश, मेरे पे ताना मारै के भाई? मैं क्या ताना मारूं था भाई, तू अपणा मन पे लेवै तो ले ही जा बेशक। भाई, इसा है, जो बात करनी हो ना, वो मुंह पे कह्या करै, कुत्ते की ढाल पीछे तै भों भों नहीं करया करै। ले, इब कह दूंगा मुंह पे, रांड का गुलाम है। अपणा घर देख्या है, हैं? जो तू मेरे ती करण लाग रहा है। मेरा घर तो मैंने देख रखा है, सदा मेरा बाप थारा भरदा आया, ठीक है? तू अपणे गिरेबान में देख, मेरे कानी आंगली ना तासै। के दे दिया भाई तेरे बाप ने मरते ही, हैं? जै इसा ए देणिया बण्या था, तो थारे ती दे देता। नू रोडां पर ना हांडते ताने मारते। के कोन दिया भाई मेरा बाप ने थारे ती, हैं? एकली ताई के बस की था तू पालना, तोड़ जोड़ कर दिया। तेरा बाप तो पोतड़े में छोड़ के मरया था तन्नै। फिर घरां जाए और दिलासे दिया तो सारा ना लागता, ठीक सै, गोज में तै ताना भी काढणा पड़े है। सारा गाम नै बेरा है किसे दिलासे दिए हैं, सारा लाया है, ठीक है। वो कह्या करै ना, कर भला हो बुरा, मेरा बाप के लिए तो वा बण रही सै, लेकिन मेरा बाप ने कदे मेरी तो मानी कोनी। आई बुराई मंडगी ना सर पे। इसे भला करणी होते ना, तो नू रोडां पे खड़े ना होते, थम खुद का भर लेते। भाई, हम चाहे कित्ते खड़े होवां, रोडां पे खड़े होवां, चाहे गलियां में खड़े होवां, तेरे उस तै के है? तू अपणे घर नै संभाल, वा तेरी बन्नो ल्या रहा जिसने तू बचा के न, तड़कै नै वा ए थारे ढोबरे गाल में मारेगी बगा के, गाम तमाशे देखेगा जब तेरे समझ में आओगी। हितेश, जबान संभाल के, अपनी हद पार ना करे, और जब पूनम के बारे में एक शब्द भी कह दिया ना, बाजता भूंडा लागेगा। शुक्र है मेरे चाचे का छोरा है, ना इतने धरता, गिणन में ना आते। भाई, मेरे तो गिणन में आऊंगे कि ना आऊंगे, वो तो बेरा कोनी, लेकिन तू अपना घर का देख ले। जो वा तेरी बन्नो पूनम नाम ले है ना, वा तेरी माँ गैल कुकर रह है, मेरी ताई की बिरान माटी कर राखी है उसने। वो म्हारा घर है, कुकर ए रहो, तन्ने उससे के लेना देना, म्हारा घर हम आप संभाल दूंगा, ठीक है? भाई। भाई, हम तो आवां जावां ना, जब हम देखां अक तेरे घर में के चाल रह्यो है, अर सच हमेशा कड़वो रहे है। अर तेरा चाचा छोरा हूँ, जी बळै है भाई मेरा भी, देखते होने घर कानी, ठीक है? कुकर मेरी ताई बिरान हो रही है, कुकर वा बवासा रखा है उसने। ओ, जै इतना हमदर्द होंदा ना, तो नू खड़ा ताने ना मारता, समझ गया? ताना के मार दिया? सच्ची बात तो सबने कड़वी लाग्या करे भाई। मुंह पे कही होंदी, इसा देख्या ना तू। तो तेरे मुंह पे कही थी, पीठ पाछे ना कही। जाणू हूँ मैं तन्ने अच्छी ढाला, तन्ने नुए लोगां के घरां में ताकी झांकी राखी है, नुए लोगां के घर पड़वाए हैं, ठीक सै, ठाली। भाई, जब कोई भला की कहे ना तो बुरो लाग गई सै। अरे हम इतने ठाली कोनी, जो तेरे बरग्यां मुंह लागांगे। देख लिया अमित, किस तरह तड़ाक उठ्या है साची बात पे। अर असल में तो बात या सै, गाड़ी लिया है ना तू, उस बात की जलन सै। दूसरा भाई काना तो सै कोनी। जल लेण दे, कद तक चालेगी इनकी ये नौटंकी? भाई, तू इसका नून राई कर दिए, वो चाम की जूती पहन दिए, इस बरगे की इसी नजर होवे है, तो खामखा नुकसान हो जाएगा। ठीक सै, आजा। चल। ए बुढ़िया, के चाहवे है तू? बेटी, ये के गलती होगी मेरे तै? इसा के कर दिया मन्ने? एक गलती करे तो बताऊं, गलती पे गलती करे है तू तो। कितनी गलती गिनवाऊं तेरी? तो बेटी बतावे भी के किमे, इसा मन्ने के कर दिया? और फ्रिज में मेरे पाणी की बोतल धरी थी, कड़े गई वा? वो तो बेटी मन्ने सवेरे दूध फिलोया था अर घी ना निकल्या था, उसमें गेर ली। हाँ, गटका खाण की लाग रही सै। बुढ़िया, बता रही सै, जो आज के बाद मेरी चीजां हाथ लगा दिया ना, तो फिर देख लिए, अच्छा नहीं होगा। हे बेटी, एक पाणी की बोतल ए तो ली थी, उस इतनी बात पे तन्ने इतना गुस्सा? ना ना, गुस्सा ना करूं, आरती तारूं तेरी, बहुत बढ़िया काम करे है तन्ने तो। बेटी, इब भर के धर दूंगी उस बोतल ने। इब तू भर के धरेगी, कप ठंडा होगा, फिर मैं पाणी पीऊंगी, इतने पिसाए मरूं? दो चार बोतल कट्ठी धर दूंगी। रहण दे, इतनी जे करणी हो ना तू, तो मन्ने तो काम करण की जरूरत ही ना पड़े। मैं नू कहूँ, ज्यादा स्याणी बनने की जरूरत नहीं, रो के मेरे तै मत दिखाया कर, समझ गई? कोन्या रोऊं बेटी, ठीक सै। अरे बात सुन, जे अपणा बेटा तै किमे बता दिया ना, मेरे तै बुरा कोई ना होगा, समझ गई? भाभी, ए भाभी, ए भाभी। क्या लाग रही है भाभी? किमे ना करूँ थी ओ किरसन, पीसणा करूँ अर गेहूं काढूं थी। और क्यूकर आ गए थे? कुछ ना भाभी, दो तीन दिन हो गए थे मखा आए, भाभी तै मिल आऊं। ठीक सै स्याणा, आ गए तो। अर यो आंख्यां में पाणी सा किसा आ रह्या है? ना देवर, यो है ना पीसणे खातर गेहूं काढूं थी ना, वो कुस के बड़ गया। अर जिद्दे आंख्यां में बेरा ना एक बार बड़ जा तो पाणी ए ना डटे, कई देर ती आई जा उससे। सही कहे भाभी, पाणी के डटे है आंख्यां का। हाँ। और कितना छुपाओगी मेरे तै? पागल समझे है के मन्ने? ना ना देवर, किसी बात करो, अर के छुपा लिया? थारे तै के छुपाणा होता, बाहरल्यां तै छुपाया करें किमे। मेरा भाभी सदा तै आणा जाणा है थारे घर नै, कोई पहली बार ना आया। मैं तेरे चेहरे नै देख के बता दूं हूँ कि मन्ने के बहू के साथ कहासुनी हुई होगी। ना ना। और उसने इसा बोल मार दिया होगा, तेरे भीतरले में जा के लाग गया है। ना ओ किरसन, इसी तो कोई बात कोनी। भाभी, एक बात बताऊं तन्ने? देख, सदा ए दुख देखे हैं। मेरा भाई जाए पाछे तन्ने वो घर क्यूकर संभाल्या है, किस तरह ये बालक पाले हैं, मैं तो अच्छी ढाल जाणू हूँ। अर मखा ले बालक ब्याहे थे पाछे तन्ने किमे सुख हो जाएगा, लेकिन तन्ने तो और दुख और हो गया। दुख तो के होता देवर, वाए बात सै, काम की बात सै, कर लूंगी अलग अलग है। कर तो लेगी भाभी। पीसणा करूँ थी, किमे इब कर लूंगी, किमे चाकी चलाऊंगी जिद करी जाऊंगी अलग। अच्छा, किमे काम आए थे के? ना ना भाभी, मैं जब ताईं तेरे तै ना मिलूं ना, अर कई दिन हो ज्या है, मेरे जी उचाटी सी हो ज्या है। अक बेरा कोनी मैं के भूल रह्या हूँ। अर जब तेरे तै दुख सुख के बतला ल्यूँ ना, जब मेरे दिल में तसल्ली मिले है। खैर, मैं कर तो कुछ सकता कोन्या, लेकिन फिर भी थोड़ा मन तो हल्का हो ए जा है। अर दो घड़ी मेरे साथ बात कर लेगी, तो तेरा भी मन हल्का हो जाएगा। ज्यां तै आ जाऊं भाभी मैं तो। ठीक सै देवर, मेरी पूछ जाओ सो, थारी बता जाओ सो। अर सरू दिन तो वाए बात सै, मैं तो आई जिब छोटा सा देखण लाग गई थी। तो बस आणा जाणा तो लगदा ही रह सै ना। तो न्यू करो ना, बैठो ना फिर। ना, ना भाभी, बैठ्या सूं बस। तो कोई बात नहीं। बैठ जा दो घड़ी तू भी, हैं? हाँ, मैं उरे बैठ जाऊँ। अच्छा, न्यू बता। हाँ, देवर। ले, कुर्सी ले ले भाभी। बाळकां जी तो लाग रह्या ना, मन तो मिल रह्या ना बहू बेटां का? हाँ, हाँ देवर, जमा अच्छी तरियां, कीड़ी का ही खुड़का कोनी बस। आपणी तो देख भाभी, के मत कट गई, आज या बच रही है, या न्यू ही कट जाएगी दुख सुख पाके। कम तै कम बाळक तो राजी रहेंगे। हाँ, बाळक राजी हैं देवर, अर मेरे गेल भी पूनम ठीक रहो सै। बस बहुत हो लिया, अब 1 मिनट भी मैं इस घर में ना रहूं। अरे यार, के हो गया? किमें बतावेगी? और न कसर भी के रह रही है, जीना हराम कर राख्या है मेरा। किमें बताओगी, जब भी तो बेरा लागगा, मन्ने के सपने आओ हैं। तेरी माँ ने, तेरी भाण ने कती जीना हराम कर दिया मेरा, चैन की सांस भी ना लेण देती। लो, नाम लिया शैतान हाजिर। माँ, मेरा घर बसण देगी कि नहीं? उजाड़न पै तुल रही। बेटा, सारा दोष मन्ने देण लाग रहे सो। मैं किमें कहंदी भी कोनी किसे ने, चुपचाप रही जाऊं सूं। माँ, यह बात तो है जो तू चुपचाप रहवै है अर तले तले गुर खोदी जा है। तन्ने सारे गाम में मेरी थू थू करवा राखी है, मैं किते गली गुआंढ में जाण जोगा कोनी छोड़्या। बेटा, मन्ने के कोनी करया इस घर खातर, तेरी खातर। माँ, इसते समझाण का कोई फायदा ना है। और जे इतना समझदार होंदा ना, तो यो आज इतनी बदतमीजी ते बात ना करता माँ तेरे ते। अच्छा, बदतमीजी मैं कर रहा हूँ? थम के कर रही हो? थारी बदतमीजी ना दिख रही? हमने के कर दिया भाई? सारी गलती म्हारी दिखे है। अच्छा, सारा गाम में ढिंढोरा पीट्या हो अर इसके सर पर चढ़े रहो, गलती में भी कमी छोड़ राखी तमने। हमने के कही है इसती? हमें तो अच्छे ने, किमे ना कहंदे। किसे ने किमे ना कही, मेरी गलती है, मन्ने कही है सब तै। और बस, वो बहुत हो लिया ड्रामा, मैं चाली इस घर तै। तू क्यां तै जाओगी इस घर तै? घर तै वो जाओगा जिसने गलती कर राखी है, और गलती इनने कर राखी है। ये जाऊंगी घर तै। जब तक थम इस ढूंढ में रहोगी ना, मेरा घर कोनी बसण दो। लिकड़ आड़े तै। ना भाई। मैं कित जाऊंगी? म्हारे लेखे किते जा, लिकड़ आड़े तै। अरे थम तो सो म्हारा सारा। चले। माँ। मेरा घर उजाड़ के धर दिया थमने दोनों माँ बेटियां ने। बेटा, थोड़ी सी तो शर्म कर। शर्म। और ए, के करा है रे यो? हैं? चाचा, सही करण लाग रहा हूँ। इन्ने मेरे घर में आग ला रखी है। कौन साया न्यू जाणै है के? देवर। ई माँ साया। तो माँ इसे काम ना करया करे चाचा, तू इसे करण लाग रही है। तन्ने बेरा कोनी इसने तेरे खातर के के करया है। के कर तू बोल गया? या काल आई है तेरे गैल। अर या आए पाछे तन्ने तेरी माँ का जीणा हराम कर रख्या है। इनने मेरा जीणा हराम कर रखा, वो कोनी दिखता? चुप हो जा तू। सारे काम तू आए पाछे हुए हैं। अरे तू के था रे? किमे भी ना था तू। तो चाचा, सब करा अपने बाळकां खातर, ठीक सै, मेरे एकला खातर न्यारा ना करा इसने। हाँ, या बात सही कही, सब करा अपने बाळकां खातर। तन्ने न्यू बेरा है, तन्ने जन्म देण आली तेरी माँ। बस देवर, बहुत होली है, तन्ने मेरी कसम, जे एक भी लफ्ज आगे काढ़्या है तो मेरा बेटा सै, मन्ने मारेगा, अर चाहे छोड़ो, म्हारा घर का मैटर है, बीच में ना बोल जी। वाह भाभी वाह, इतना अत्याचार सहन करे पाछे भी, और इसके प्रति तेरा इतना प्रेम। चाचा, यो सब दिखावा है, मन्ने बेरा कौन सा प्यार दिखावा या। दिखावा देख लिया ना तन्ने, इब सच्चाई और सुन ले। बता दे कौन सी सच्चाई है। तन्ने जन्म देण आली तेरी माँ कुरड़ियां में फेंक के चली गई थी, ओड़े एक सै नै, अर तू कुकावै था पड़्या पड़्या, या ठा के ल्याई थी तन्ने। के बोलण लाग रहा चाचा तू? सही बोलूं हूँ बेटे, तेरा चपड़का तो बहुत उठेगा इस बात का। अर तेरे ताई बूंद बूंद दूध प्या के, सारे दुख सुख सह के, पढ़ाया लिखाया, ओड़ जोड़ करया, अर आज तू रे इसके धक्के मारे है, हैं? असल में तन्ने तेरा खानदान का रूप दिखाए दिया, जो तेरी माँ फेंक के गई थी ना तन्ने। इस तै बेरा लाग गया है, आज तू किस खानदान का सै। माँ, मन्ने माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। मन्ने नहीं बेरा, इतने दुख में पड़ा हूँ। सारी गलती मेरी है, माफ कर दे माँ मन्ने। अनजाना में मेरे तै बहुत बड़ी गलती हो गई। माँ, गलती इसकी कोनी, गलती सारी मेरी है। बेटा, बेटा बेटी का पत्थर हो जाया करै, माँ बाप नहीं। माँ नै बेटे सदा प्यारे लाग्या। सही कहा। आंगलियां तै न्यू दूर नहीं होया करै बेटा। अरे माँ वा ना होवै जो जन्म दे सै, असली माँ तो वा होवै सै जो पाल पोस कै औलाद नै बड़ा करै सै, उसनै लायक करै सै। अर तन्नै तो इसके धक्के मार दिए थे। अर देख, इब भी इसका कितना नरम दिल सै, इब भी तन्नै माफ कर रही है। चाचा। मैं होता ना, तेरी नाड़ तार देता। ना देवर, न्यू ना बोलना, गलती इंसान तै हो, के बात हो? माँ, आगे तै इसी गलती कदे नहीं करूंगा जिंदगी में। माफ कर दे। बस, रो ना बेटा, बस। अरे मेरी माँ, मेरे धोरै होगी। कित्ते नहीं जाणा तन्नै माँ। कित्ते को जाऊं।